का हाल बा भाई लोग। तो उम्मीद करो तुम रोरा सब बढ़िया में जा। रोरा सब हमारे चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर ली जाता। आज हम बतावल बने हमने के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में। तो खेसारी भैया के नायका टीजर आगुल बा राजाराम मूवी के। एकदम जाई जा रोरा सब देखी जा, महाराज गार्दा कह के देखी जा। एकदम राजाराम मूवी के टीजर शस्त्र से एकदम गार्दा कह के व्यू जाता। मर्द व्यू व्यू में बतियावे के नहीं खे। मर्द 3 घंटा में व्यू 2 लाख कुछ हजार व्यू गइल बा। मर्द 3 घंटा में खेसारी भैया के राजाराम मूवी के जौन टीजर एकदम छूट गइल बा। 3 मिनट के टीजर बा महाराज। एकदम जाई जा गार्दा कह के देखी जा। एकदम गजब टीजर लागत मर्द। हम देखनी है तो टीजर को नहीं रुकी रहो सबके हमारा बतलावल जरूरी बा बहुत। एकदम मर्द जौन टीजर जौन तरीका से बनल बनू वो बात मन पूछी। एकदम गार्दा कह के खेसारी भैया टीजर बनैले बना। का हम कहीं लोग सबसे का मर्द पवन सिंह अरे बेटे पतिया है खेसारी भैया से ये एगो गा दिले बने बॉलीवुड में गाना। तो अपना आपके स्टार बुझते न मर्दे। स्टार ना तुम कपार बना मर्द। देख लो पवन सिंह राजाराम मूवी के जौन टीजर बनल बनू एकदम खतरनाक आइल बा मर्द टीजर। मर्द व्यू में बात करबो मर्द व्यू जितना जाता खेसारी भैया के राजाराम मूवी के टीजर के नो मर्द उतना तार कौनो सॉन्गवे के ना गुल मर्द लेका गार्दा को के व्यू जाता। मर्द व्यू के बात नहीं खे बतियावे के ठीक बा। मर्द जौन राजाराम मूवी के जौन वीडियो आवता नु एकदम गार्दा को के आवता। वीडियो के जवाब नहीं खे मर्द। अब का हम तो हम लोग कहीं खेसारी भैया के वीडियो जौन आवत जौन तरीका से नु एकदम राजाराम मूवी के जौन टीजर शूटल बा एकदम गार्दा को के रोगा सबके बीच टीजर आ गइल बा। एकदम जाई जा देखी जा। हमरा चैनल पे रोगा सब नया बनी तो सब्सक्राइब करी जा महाराज। एकदम वीडियो नु बा वीडियो के जवाब नहीं खे का हम कहीं मर्द लेका। वीडियो जौन तरीका से खेसारी भैया के शूट भइल बनू एकदम बुझाता मर्द रामे जी आगुल बने एकदम प्रगट होके। खेसारी भैया के जवाब नहीं खे मर्द लेका। खेसारी भैया जो ना करे के तौन भोजपुरी इंडस्ट्री में मर्द कह दिए ठीक बा। राजाराम मूवी जो आई बनू एकदम दर्दनाक बा मर्द लेका। गार्दा कह के राजाराम मूवी एकदम अभी 3 घंटा भई रिलीज कइला मर्द लेका। जानी बोलो मर्द क्या पवन सिंह प्रमोद प्रेमी बतिया है। प्रमोद प्रेमी विवादे करत मर्द विवाद पीला से हो मर्दे हे जाब फरिया लो मर्दे। अपन आपके मैंने 2 दिन उगा दिले बड़ो प्रमोद प्रेमी तो अपन आपके स्टार बुझता मर्दे। स्टार ना तो तू धमास बड़ो मर्दे थक मर्दे। खेसारी भैया के दबा देबो तो हर दिन हो गइल बा। राजाराम मूवी के जौन शूटिंग भइल बनू एकदम गार्दा भइल बा मर्द लेका। खेसारी भैया के दबावे के दम तो हम लोग में नहीं खे ठीक बा। अपन आपके बड़का स्टार बुझता खेसारी भैया के राजाराम मूवी जाएंगे एकदम देखी जा। एकदम हमारे चैनल पे कमेंट करी जा महाराज के कर राजाराम मूवी बढ़िया लागत कि नहीं लागत मर्दे। का पवन सिंह बतिया है अपन आपके खेसारी भैया के दबा ना पैबो ठीक बा।